सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। असा प्यार ऐं प्रेम पैदा करना पंहिंजे पाण में, घर में, हर जगह ते, त पोइ भाग ऐं नसीब सभु कुझु पंहिंजो पाण अचणु शुरू थींदा। ऐं जेकॾहिं पाण में जीवन खे धन्य न कंदा, सिर्फ़ धन खे वठंदा, त पोइ विखात पैदा थींदो। पोइ कुझु बि न हूंदो, पोइ सभु कुझु हेॾे होॾे थियणु लॻंदो आहे। पोइ उन घर में देव जो वासो न थींदो आहे। झगड़े में हमेशह जिन जो वास्तो थी वेंदो आहे। इन करे ॾिसंदा, जॾहिं प्यार ऐं मोहबत में असां हूंदा आहियूं, पंहिंजे पाण खे बि ॾिसो, जॾहिं असां प्यार ऐं प्रेम में हुजूं, असां ॿिए खे छॾूं, ॿिए कंहिंखे बि न ॾिसो। मोहबत में असां वेठा आहियूं, असां उन वक़्तु पंहिंजो चहिरो आईने में ॾिसूं, असां ॿिए ॾे न तकूं। असांखे लॻंदो असांजो चहिरो कीअं आहे। जॾहिं असांजो झगड़ो पिटको पाण में विखात हुजे, ग़लति लफ़्ज़ निकिरे, ग़लति अंदाज़ हुजे, उन वक़्तु सिर्फ़ु पंहिंजो चहिरो आईने में ॾिसूं असां कीअं, ॿिए खे न ॾिसूं ॿियो कीअं आहे। असां पंहिंजो चहिरो आईने में ॾिसूं, असांखे पंहिंजो चहिरो ई माण्हुनि मांखे न ॾिसण में ईंदो। जहिड़ी जहिड़ी सोच बढ़ंदासीं, ॼणो ओड़ो ओड़ो असांखे चहिरो ॾिसण ईंदो। पंहिंजे चहिरे खां पाण खे नफ़रत थियणु लॻंदी। असां ॾिसंदा आहियूं, कॾहिं स्टूडियो में फोटो कढाइण वेंदा आहियूं, या कॾहिं साम्हूं बीठा हूंदा आहियूं, कंहिंखे चवंदा आहियूं फोटो कढाए, पोइ साम्हूं वारो ॾिंदासीं माइल, वरी चवंदा। ऐं जेकॾहिं असां मुरकंदड़ मुंहं सां फोटो कढाईंदा आहियूं, उहो बि असां ॾिसूं। ऐं असां जेकॾहिं मुंहुं ते ऑफ हुजे, उहो असांखे स्माइल न चवे, ऐं असां ईअं फोटो कढायूं, उहो बि असां फोटो ॾिसूं। जॾहिं फोटो कढण वारो जेको वास्तो आहे ई न कहीं असां कंहिं ॿिए खे ॾियूं था। फोटो कढाइण वारा बि असां, कढायूं बि पंहिंजे लाइ, हूं छड़ो कैमरे सां असांखे क्लिक करे ॾिनो, जो कोई वास्तो कोन्हे। न कढण वारे जो वास्तो आहे, न घर वारे जो वास्तो आहे, न कंहिं दोस्त साथी जो वास्तो आहे, न पब्लिक जो वास्तो आहे, कंहिंजो आहे ई न। भई उनखे असां फोटो पंहिंजे लाइ कढी, जेको ॿिए लाइ थोरी चयो आहे। जॾहिं असां उहो मुरकंदड़ फोटो ॾिसंदासीं, त पोइ असां पंहिंजो पाण खे कीअं महसूसु कंदा। ऐं जेकॾहिं मुंहुं ख़राबु हूंदो आहे, या बग़ैर स्माइल जो हूंदो आहे, त पोइ उन वक़्तु असांजो फोटो कीअं हूंदो आहे। जॾहिं हिकिड़ो मुंहुं सुजल फोटो जेको असां पाण कढायो आहे, पंहिंजो पाण खे ई नथो वणे, त उहो चहिरो ॿिए खे छा वणंदो। जॾहिं मुंहुं सुजल जेको बि असां पाण ई चवंदा आहियूं, यार फोटो कहिड़ो कढियो अथई, छा कंदो। जॾहिं ख़राबु मुंहुं वारो फोटो पंहिंजो पाण खे ई चङो न लॻंदो, त ॿिए खे छा चङो लॻंदो। त ॿिया जेके असांजो चहिरो ॾिसंदा हूंदा, उनजो छा थींदो। तंहिंजे करे प्यार ऐं मोहबत वारो मूड, हालत, सोच, उहा असांखे बहितर कंदी आहे। असांजी सोच, वीचार, अमल सभु कुझु बहितर कंदी आहे।
ऐं ख़राब सोच वीचार या अमल या मूड उहो असांजी सोच खे बि ओतिरो ख़राबु कंदी आहे, अमलनि ऐं कर्मनि खे बि ओतिरो ख़राबु कंदी आहे। पोइ असांजा चेहरा देवनि वांगुरु न पर दानवनि वांगुरु या जिननि वांगुरु लॻनि। पोइ असांजो घर उहो भाग नसीब मोकिलाइण शुरू कंदो आहे, छाकाणि त पंहिंजो पाण में सदाई अटकंदा रहंदा।